की राहे मंगल गावे मन उपजी फुलवारी रे साजे गाजे बाजे गूंजे सपनों री ये किलकारी रे वन उपवन अभिनंदन करता छाई घटा परिहारी रे शक्कर भांको झांकी झांको हुई जश्न की ये तैयारी रे मन हर जाओ धन बरसाओ धन सुखवारो जी रे Now it's time for India to become a nuclear state. आयो रे शुभ दिन आयो रे